फेर फ्री में नहीं काम करत हन, सेवा करत हन। हाँ, हमन एको रुपया नहीं मिलत हे, तब भी हमर गाँव के मन हमर मन बर जलत हे। ऐसे क्या? बंद हे, हमन हवन त सुरक्षित हे हमर गाँव, हाँ? हमन हवन त बंद हे। हाँ। ऐसे? हमन किंजरथन न गली। हाँ, के बजे तक किंजरथो? लगातार महतारी वंदन की योजना के बात चलत हे, बात चले के साथ महिला मन खड़े होकर मैं चर्चा करबो, काबर मोदी जी तो आ गए हे, भाषण खतम हो गए हे, अब सब जावत हे घर अपन अपन। कोन घर रथस दाई ते? बंजारी। बंजारी रथस? हाँ। कैसे लगत हे, महतारी वंदन मिलत नहीं पैसा वैसा? मिलत हे। के हजार आथे महीना में? 1000। 1000? हाँ। हर महीना आथे खाता में? हाँ। ये कोन घर रथस वो? बंजारी। तोर खाता में आहे कि नहीं आय पैसा? आहे। का कबे मोदी जी ला, धन्यवाद देबे कि नहीं देस? धन्यवाद देबो। देबे? ठीक। ते कोन घर रथस दाई? बंजारी। तोला मिलत नहीं महतारी? अभी तो हम निकालेच नहीं हन, तब काला बतान। काबर नहीं निकाले? अब फेर मिलत हे, देत हे सब ला, दे हे। हाँ। कितना रुपया मिलत हे? 1000। के महीना के पैसा हे अभी? अभी कोन जनी, अब देखेच नहीं हन बेटा, फेर 2 महीना का होही। त तोर खाता में पैसा हे कि नहीं हे अभी, तेला बता। अभी अब गेच नहीं हों त काला जानहूँ। कोन गाँव में बैंक हे तोर? ए देख, कोलियारी में हे बेटा। कोलियारी में हवे? जाबो फेर अब देखबो। जाबे? पैसा के जरूरत नहीं अभी? हवे बेटा, हवे? अभी बिजी हन। बिजी हो? हाँ। ते कोन घर रथस दाई? मैं बंजारी रथों, एक महीना के निकाल डारे हूँ, एक महीना के पैसा नहीं निकाले हूँ। ऐसे? हाँ। कैसे लगत हे, 1000 रुपया मिलत हे? 1000 पैसा? 1000 मिलत हे, अच्छा लागत हे। अउ ज्यादा मांगहू का? अउ ज्यादा मांगबो, गरीब हरन ना हमन, बिल्कुल खेत खार नहीं हे, हाँ, हाँ। खेती बाड़ी नहीं हे। भूपेश बघेल पहले 10,000 रुपया देत रहिस ते मिलत रहिस नहीं? अउ भूपेश बघेल के 2 रुपया नहीं झोंके हन, तब कैसे कहबो? हाँ, वो देथे कहिके। है? हाँ, बताइस ते कहिस साहब 10,000 रुपया मिलत हे का? नहीं मिले का? नहीं मिले हे। ऐसे? मोदी जी कितना मांगो आप? मोदी जी के 1000 निकाले हों, 1000 मोर खाता में होही, निकाले नहीं हों बेटा, फिर अगले बार 10,000 मांगो। हाँ। नहीं तो अभी निकालबो, जरूरत पड़ही ता। हाँ, हाँ। हैं? हाँ। कोई भी सब्जी वब्जी के जरूरत तो पड़ जाथे ना। कैसे माता? कितना मांगो अब आगे बार? बढ़ावे कौन दिखाओ? बढ़ाए कहो ना भाई। हाँ। अब हमन तो कमांडो हरन, हाँ। सेवा करत हन। महिला कमांडो वाला का? हाँ। के झन रहिथो महिला कमांडो में पहले? हमन, हाँ। 25 झन? त महिला कमांडो बंद हे कि चालू हे अभी? चालू हे। फेर फ्री में नहीं काम करत हन, सेवा करत हन। हाँ। हाँ, हमन एको रुपया नहीं मिलत हे, तब भी हमर गाँव के मन हमर मन बर जलत हे। ऐसे क्या? हमन सेवा करके आ हन भाई जी। कमांडो के। पैसा मिलथे, तेकर सेती करथे मन, हाँ, सेवा, ऐसे करथे हमन ला। महिला कमांडो मन ला। हाँ। के साल हो गए तोर समिति ल बने? हमन ला? वाह, के साल हो गए? 10-12 साल हो गए। हाँ, 10-12 साल हो गए। तब भी, हाँ, 10-12 साल हो गए, तब भी हमन ह फ्री में सेवा करत हन। हाँ, कितना कन कमा? एको पैसा नहीं कमा। एको पैसा नहीं दे त काला कमाबो? ऐसे? हाँ, ऐसे। मांग करा तो सरकार से महिला कमांडो, हाँ, हाँ, दिया जाए। हाँ। ओकरे बर तो कही का हन। मोदी ल मांगबो। कैसे अभी तुंहर गाँव में दारू वारू बिक्री बंद होथे कि बंद हे तुंहर? अवैध शराब? अभी बंद हे, हमन हवन त सुरक्षित हे हमर गाँव, हाँ? हमन हवन त बंद हे। हाँ। ऐसे? हमन किंजरथन न गली। हाँ, के बजे तक किंजरथो? हमन, हाँ, 8 बजे, 7 बजे निकलबो नहीं, हाँ। ते 8:30 के होत ले, 8 बजत ले घूमथन। पूरा बस्ती ल घूमथो? हाँ, अउ बैठथन एक जगह। कानून व्यवस्था बढ़िया तुंहर गाँव के? हाँ, हाँ। ठीक, ठीक। तो सुनत रहो का महिला कमांडो मन रहिस हे, साथ साथ महतारी वंदन योजना के लाभ लेवइया महिला मन रहिस हे, ओमन बतात रहिस हे कि ओकर काम बुता बढ़िया चलत हे, बढ़िया चले के साथ मोदी जी ला धन्यवाद देवत हे। काबर मोदी जी के भाषण खत्म के बाद लगातार लोगन मन निकलत हे। दीदी, कैसे लगत महतारी वंदन के पैसा मिले कि नहीं मिले आप ला? मिले हे हमन ला। कार्यक्रम देखो कैसे लगिस, सुनो? देखे हन, बढ़िया लागिस। बढ़िया लगिस हे। हाँ। आप ला मिले कि नहीं मिले? मिले हे। 1000 आए खाता में? हाँ। के किस्त निकाले हो? हम दो किस्त निकाले, तीसरा आने वाला है। आने वाला है? हाँ। आज ही कुछ दिन में? हाँ। काम आत नहीं पैसा हे? काम आत हे, बहुत काम आत हे। उपयोग होत पूरा? उपयोग पूरा होथे, बहुत अच्छा भी लगत हे। अभी मोदी जी चौपर से उड़ात हे, कैसे लगत हे अभी? बहुत आनंद आथे हमला, हमला स्वप्न, मोदी जी कभी नजदीक से देख पाबो कि नहीं, स्वप्न रहेन, हमर स्वप्न हकीकत में बदल गए। अच्छा, पीछे से मोदी जी जावत हे, जाए के साथ ओकर चौपर उड़ गया। लगातार महिला मन से हमन चर्चा करत महतारी वंदन के बाद। आप ला मिले कि नहीं मिले पैसा महतारी वंदन? बिल्कुल मिले हे। काम आत पैसा हा? बिल्कुल आवत हे। आवत का? मतलब फायदा होइस कुछ? बहुत फायदा। हमर मोदी जी हा महतारी वंदन दे के हमर महिला मन के मान सम्मान बढ़ाइस हे। पीएम आवास के मिलिस नहीं मिलिस? हाँ, पीएम आवास भी। पैसा मिलत कि नहीं मिलत आप ला? हाँ, मिलत हे। बहुत बढ़िया लगिस आज के कार्यक्रम मोदी जी के रहिस हे, वो भी बहुत शानदार, जानदार रहिस हे कार्यक्रम ह। बहुत ज्यादा उपस्थिति रहिस हे, जनसभा लगे रहिस हे, बहुत दूर दूर से गांव के मन सब आए रहिन हे, शहर से आए रहिन हे। मोदी जी घोषणा करे, कैसे लगत हे अभी? बहुत बढ़िया लगत हे, बहुत अच्छा लगत हे। पूरा होही वादा मन ह? बिल्कुल पूरा होही, मोदी के वादा हे वो पूरा करेंगे मोदी जी। और महतारी वंदन के भी योजना जो आए रहिस हे, ओकर से महूँ लाभान्वित हों। मोला भी लाभ मिलत हे। हाँ।